तोला कहे रहेंव ना कि धान के टोकन जब तक के नी कटाही तब तक के मैं तोला भात बासी नी दों कहिके। एक घांव ह मोला पार्ले जी बिस्कुट लाए बर 10 रुपया दे रहिस हे, अउ मैं ह भाई जावत जावत पइसा ला गंवा परेंव। त उही 10 रुपया बर मोला इतना गारी दे रहिस भाई, इतना गारी दे रहिस, मैं का बतावं, मोला इतना मारू का हे। 8 बज के 1 मिनट हो गे, एप्लीकेशन ला खोले तभो ए साले कइसे नी खुलत हे रे। अबे कढ़ी, ये तो लिबिर लिबिर घूमत हे रे चकरी असन गोल गोल। एकर अइसी तइसी, एप्लीकेशन के चक्कर में हमर बहुत बड़े नुकसान हो गे। जबरन के जबरन हमन ला सोसाइटी जाए लगत हे ऑपरेटर मेर। अरे भइया, हमर डमरू काका के टोकन ला काट देतेस का धान के? हमर जीना अउ मरना ह तोरे हाथ में हे गा भइया। चल रे भाई, धान के टोकन ला काटे बर टूरा मन ला कहि दे हों, भले 200 दे हों ते दे हों, सारे मन ह काम तो कर दिही मोर। कम से कम खाना पीना तो खा लूहूं घर में, नहीं ते सारे जकड़ी ह तो मोला खाना नी देंव कहत रहिस हे बिना टोकन कटे। हकियासी लग गे रे भाई, सुबह के निकले हों बिना भात उत खाए, का दुख बताए। ये सारे ला धान के टोकन ला काटे के व्यवस्था अच्छा रहितिस ना, त आज ले मोर धान के टोकन ह कटा जतिस अउ सबो धान ह सोसाइटी में बेचा जतिस। फेर का करबे, एकर अइसी तइसी, सबो सिस्टमे ह बेकार हे। कई झन के खाना पीना ह रुक गे हे ये टोकन के चक्कर में, जइसे मोर खाना पीना ह रुके हे उसने ये टोकन के मारे सबो छत्तीसगढ़ के किसान ह हताश हो गे हे। फेर मोला समझ नी आय कि ये व्यवस्था ह कब सुधरही अउ कोन ह सुधारही ते। का बताबे यार, भारी करलई हे, भारी करलई हे। एकर बारे में बोलने वाला कोनो नइ हे रे भाई, हमर समस्या ला सुनने वाला कोनो नइ हे। मही फड़फड़ा गेंव टोकन के कटवावत ले। मोर डौकी ह मोला भाते नी दंव कहि दे हे बिना टोकन कटाए, अउ मोला अतेक जोर से भूख लगत हे कि मोर पोटा कांपत हे। चल यार, सबसे पहिली भात खा लेथों, ओकर बाद धान मन ला भरहूं ट्रैक्टर में। जकड़ी, ए जकड़ी वो। तोर अतेक हिम्मत, ते मोला काय कहेस? जकड़ी जकड़ी कहिके चिल्लावत हस ते मोला। तोर जात्री आ गे हे का? भगवान कसम मोर दिमाग खराब होवत हे, अब तोर खैर नइ हे। ते ह मोला जकड़ी कहे के हिम्मत कइसे करेस? तोला अपन जान प्यारा नइ हे का? अउ भात बासी खाना हे धुन नी खाना हे तोला घर में? जा, तोला आज से इहां भात बासी नइ मिले। खा लेबे कोनो मेरन घूम घूम के। जय महिष्मती। अरे बाहुबली, रुक जा वो, रुक जा। मैं ह तोला जकड़ी नी कहे हों, मैं तोला बेबी बेबी कहिके चिल्लावत रहे हों। कहीं है वो बेबी, मैं तोला जकड़ी कहि सकथों? मैं ह सपना में भी अइसन सपना नी देख सकों। मोर अतेक हिम्मत नइ हे बेबी कि मैं तोला जकड़ी कहि सकथों। अउ अइसन बोले के ते सोचबे भी मत, नहीं ते एकर अंजाम बहुत बुरा होही। नइ बोलों बेबी, नइ बोलों वो। ले जानू, मोला एक कन भात दे दे वो, मोर जी ह एकदम पोट पोट करत हे भूख के मारे। कहीं कुछु बनाए होबे त दे दे बेबी। मैं ह धान के टोकन ला कटवाबे कहिके कहे रहेंव, ओखर का होइस तेन ला पहिली बता, ओकर बाद भात बासी ल दुहूं तोला मैं ह। तोला कहे रहेंव ना कि धान के टोकन जब तक के नी कटाही तब तक के मैं तोला भात बासी नी दों कहिके। धान के टोकन ला कटवाए बर मैं ह टूरा मन ला कहि दे हों वो, वो मन ला पइसा दे के तको आहों 200 रुपया। वो मन ह किहिस हे कि धान के टोकन ह आज कट जाही, तेखर सेती मैं वो मन ला 200 पइसा दे के आहों। अब भात उत देतेस तहान खा लेतेंव, ओकर बाद धान ला तको भरे लगही ट्राली में सोसाइटी लेगे बर। हाँ, अच्छा करेस, नहीं त तोला आज भात बासी नी मिलतिस ए घर में। चल जल्दी भात खा, तहान धान मन ला भरबे। हव बेबी, त का साग बना हस वो? मुरई भाजी बनाए हों, जा हाथ गोड़ ला धो के आ तहान जल्दी ओंगबे। अउ कुछु नइ रिहिस बेबी बनाए बर, ते में मारवा ह मुरई भाजी बना दे हस। का हे ना बेबी, मुरई भाजी ल खाथों ना त एकदम ढर्रस ढर्रस पाथों वो, एकदम महकथे साले ह। चुपचाप मुरई भाजी ला खाना हे त खा, नहीं त भात मत खा ते ह। मोर मेरन ते ह जादा नखरा मत मारे कर, तोला मुरई भाजी मिलत हे तेनो नइ मिलही खाए बर। आ हस मारवा ह मोला महाराजा असन हुकुम देवत हस, मुरई भाजी नी खाओं, पदासी आथे मोला कहिके। खाना हे त खा, नहीं त जा चटनी सन रगड़ के खा लेबे ते ह। अरे नहीं नहीं, कोन किहिस तोला मुरई भाजी नी खाओं कहिके? मोर तो एकदम फेवरेट साग हरे मुरई भाजी ह। काबर कि ओला खाबे ना त मस्त पाचन होथे। का हे रे भाई, खा लेथों, नहीं त मोला मुरई भाजी तको नसीब नइ होही। भूखे पेट धान भरे लगही ट्रैक्टर में, ओकर ले अच्छा खइच लेथों रे भाई, नहीं त ये जकड़ी ह मोर धनिया बो दिही। ले मैं हाथ गोड़ धो के आवत हों, ते भात निकाल मोर बर। हाँ, अब आयस ना लाइन में। चल रे भाई, मोर धान ह तो ट्रैक्टर में भरा गे, एकदम हकियासी लगे रिहिस सारा भरत ले। अतना बेर में तो मोर धान के टोकन ह तको कटा गे होही ओ टूरा मन से। एक कन आराम कर लेथों, तहन ओ टूरा मन मेरन जाहूं धान के टोकन ला पूछे बर। नहीं ते ओ सारे भोभला मन के ठिकाना नइ हे, मोही ला बेवकूफ बना दिही। 200 दे हों रे भाई, पूछे ला तो लगिचे। अउ कहूं नइ कटे हे कि किही ना गलती से भी, त इतना मरई मारहूं मन ला, इतना मरई मारहूं, कुदा कुदा के मारहूं सारे मन ला। मजा आगे रे भोभला, मस्त पार्टी करे हन 200 में। सारा ला दचेड़ के खाए हन रे, बहुत दिन बाद अतना अच्छा खाए ल मिलिस रे भोभला। अबे मजा आगे सारा ला, पूरा 200 के 200 खा देन सारे ला फुल, एकदम टोंटा काट ले। बहुत दिन बाद कोनो बकरा फंसिस रे। अइसने भगवान के कृपा दृष्टि बने रहे हमर ऊपर, अउ बने बने खाए ल मिले हमन ला। बहुत दिन होगे रिहिसे मछरी साग नी खाए रहेंव, पूरा पूरा एक महीना होगे रिहिसे, तेन ह आज जाके खाए ल मिलिस, उहू में कका के मेहरबानी से। अबे भोभला, 200 के तो हमन खा डरे रे पूरा, अउ टोकन तको नी काटे हन अभी तक के। ये सारा बेटा टोकन नी कटही त हमन ला तो मार डरही कका ह। मोला तो कका से जादा काकी के चिंता हे। एक समय में तो कका ह दू चार रापट मार के छोड़ दिही, लेकिन भाई काकी ह इतना बखानही हमन ला, इतना बखानही के हमर मन के तो जीनाच मुश्किल हो जाही। कुछु नइ होय ना यार, ते चिंता मत कर। ओखर बखाने के पहिली हमन ह टोकन काट देबो उखर। तहूं एकदम डर्राथस रे साले निपोर के। भोभला सन रहिथस त डर्राय मत करबे। डर ह मोला डर्रा के भाग जाथे। अउ ते डर्राथस साले मोर मेरन रहिके। ते मोर नाके कटा देबे का बे? अरे भाई, नाक कटाए वाले बात नइ हे यार भोभला। फेर भाई, काकी के बारे में सोचथों ना त मोला अपने अपन डर लग जाथे यार। एकदम डेंजर हे डोकरी ह भाई। एक घांव ह मोला पार्ले जी बिस्कुट लाए बर 10 रुपया दे रिहिस हे, अउ मैं ह भाई जावत जावत पइसा ला गंवा परेंव। त उही 10 रुपया बर मोला इतना गारी दे रिहिस भाई, इतना गारी दे रिहिस, मैं का बतावं, मोला इतना मारू का हे। बेशरम के सोंटी ला धर के मोला इतना कुदाय रिहिस भाई, मारे बर मोर पाछू पाछू। मैं इतना भागेंव आगू आगू खेते खेत। कि मैं तोला बता नहीं सकूं भाई, मैं वो दिन ला आज भी याद करथों ना त मोला एकदम रोवासी आ जाथे यार। तेखर सेती मोला एकदम डर लगथे बे काकी से। सारे तें बतावत हस त महू ला डर लगत बे। चल बे, 8 बजने वाला हे, जल्दी मोबाइल ला धर के बैठ जाथों टोकन काटे बर। कइसनो करके टोकन काटना हे रे भाई ओखर। हव भाई, एकदम ध्यान लगा के काट ओखर टोकन ला। कहूँ कुछ मिस्टेक होगे त हमर जीना हराम हो जाही 200 के चक्कर में। अबे मिस्टेक नहीं होय ना रे, मैं अभीचे टोकन काटत हूँ, तें चिंता मत कर। जय महिष्मती, टोकन कट जा। ले रे भाई, ले रे भाई, 8 बज गे, जल्दी टोकन काट रे। अबे काटे बर तो देखत हूँ, एप्लीकेशन ला खोल के रख दे रहेंव, साले घूमत हे, अभी तक के खुले ही नहीं हे। 8 बज के 1 मिनट हो गे एप्लीकेशन ला खोले, तभो ये साले कइसे नहीं खुलत हे रे। अबे कढ़ी, ये तो लिबिर लिबिर घूमत हे रे, चकरी असन गोल गोल। अबे 8 बज के 2 मिनट हो गे, साला अभी नहीं खुले हे। ये सारे एप्लीकेशन ला हो का गे रे, खुले काबर नहीं? ये दे जा, 8 बज के 5 मिनट हो गे, अभी नहीं खुले हे। ये दे रे, अभी खुलिस रे साले, तो सबो लिमिट ह फुल हो गे हे। काट ना बे, काट ना बे, काट ना बे, हमर जी परान छूट जही रे। अबे सारे कढ़ी कटही त तो काटहूं रे निपोर के। अब काला निपोर काट डरहूं, सबो लिमिट ह तो फुल हो गे हे। अब तो बे सारे भोभला ते तो मरवा देस बे। अब काका ह हमन ला पूछही टोकन कट गे का कहिके, ते हमन ओला का कहिबो रे? मैं का जानों बे, काटे के तो कोशिश करे हों, नहीं कटिस त मैं का करों? हाँ तेरे साले भोभला, 200 के चक्कर में ते मोला मार खवा देबे का बे? ए रे बेटा हो, मोर धान के टोकन कट गे का रे? मैं ह अभीचे धान ला भर के आवत हों टराली में। अरे कका, टोकन ला काटे के तो कोशिश करत रहेन, लेकिन कटाइस नहीं हे सारे हा। का हे कका, सर्वर ह एकदम डाउन रहिथे एप्लीकेशन के। मैं अउ कढ़ी ह सुबह के बैठे रहेन ए मेरन टोकन काटे बर, तभो ले नहीं कटाइस सारा हा। अबे साले नरघट्टा हो, मोला धान के टोकन चाहिए, मतलब चाहिए, तुमन कहीं करके दो मोला, नहीं ते साले तुंहर खैर नहीं हे, मैं तुमन ला कोनो मेरन देखहूं ना तो तुंहर ऊपर ट्रैक्टर ला चढ़ा दूं। अरे नहीं कका, नहीं कका, हमन ह टोकन ला काटे के पूरा कोशिश करे हन गा, लेकिन नहीं कटिस हे त हमन का करन? हव कका, हमन तोर कसम खावत हन गा, हमन ह पूरा कोशिश करे हन गा। ये साले एप्लीकेशन ला बनाएच अलकरहा हे गा, तेमे टोकन ह नहीं कटे। अबे साले हो, मैं वो सब ला नहीं जानों, तुमन ह मोला टोकन दो मतलब दो। सारे बिदरा मन ह पैसा झोंके के बेरन तो नहीं कहे हो तुमन ह। दे गा दे, 200 में तोर काम हो जाही कहिके कहे हो। अब काम करे बर तुंहर फटत हे रे साले निपोर के हो। अरे माफ कर दे, माफ कर दे गा कका, हमन ह तोर 200 रुपया ला लौटा देबो गा। हव कका, हमन ह तोर पैसा ला कइसनो करके दे देबो, तेहा चिंता मत कर। अबे साले हो, मोला 200 रुपया नहीं चाहिए, मोला धान के टोकन चाहिए। तुमन ह कइसनो करके मोला टोकन ला दो, मतलब दो, अउ नहीं ते मैं ह मोर डौकी ला बुला के लावत हों, तुमन ला बताही उही ह, ओकरे से सुधरहू तुमन ह। जब तुमन ला दुनिया भर के ला सुनाही बखान बखान के अउ सोंटा धर के कुदाही ना, तब समझ आही तुमन ला। ओह तो मोला नहीं छोड़े त तुंहर का होही, तेन ला सोचो रे साले हो। इतना मरई मारही तुमन ला, इतना मरई मारही, तुमन सोचहू कहाँ कहाँ ले 200 रुपया ला झोंक परेन कहिके। हमन ला बचा ले कका, हमन ला बचा ले, तें काकी ला कुछू मत बताबे, नहीं ते ओह हमर जी छोड़ा देही कका। तोर पाँव परत हन कका, तोर पाँव परत हन, हमन ला बचा ले तें हा। तुमन ह कइसनो करके मोला धान के टोकन दो, तभे तुमन ह बचहू, नहीं ते नहीं बचो। मैं ह अभी जावत हों घर में, तोर काकी ला बताहूं, तब बताही ओह तुमन ला। अरे नहीं कका, नहीं कका, हमन ह कइसनो करके तोर धान के टोकन ला कल बर कटवाबो गा। तेहा चिंता मत कर कका, तें चुपचाप घर जा, अउ तेहा काकी ला कुछू मत बताबे, धान के टोकन ला कट गे कहिके बोल देबे। हाँ, इहीच में तुंहर भलाई हे, ले मैं घर जावत हों। अउ तुमन ह मोर धान के टोकन ला कटवाओ कइसनो करके कल बर। हव कका, हव कका, हमन ह कटवा देबो, तें चिंता मत कर गा। गए रे भोभला, हमन ह कहाँ कहाँ ले फंस गेन रे 200 के चक्कर में। चल भाई सोसाइटी जाबो, कइसनो करके इखर धान के टोकन ला कटवाबो, नहीं ते काकी ह हमर जीना हराम कर दिही। हव भाई चल रे कढ़ी। गए रे भाई भोभला, हमन तो अच्छा फंस गेन रे। ये सारे ला कहाँ कहाँ ले हमन ह 200 के लालच में आ गेन रे भाई। कइसनो करके ये मामला ला सुलटाए लगही रे भाई हमन ला, नहीं ते काकी ह हमन ला नहीं छोड़े रे, जिंदा चबा जाही हमन ला। हव यार कढ़ी, का बताओं बे, बहुत बड़े गलती होगे मोरो से। मछरी खाए ल मिलही कहिके मैं 200 रुपया ला झोंक परेंव भाई। एकर ऐसी तैसी एप्लीकेशन के चक्कर में हमर बहुत बड़े नुकसान होगे। जबरन के जबरन हमन ला सोसाइटी जाए लगत हे ऑपरेटर मेरन। कइसनो करके बोलबो रे भाई, ओखन हाथ पांव जोड़बो, लेकिन टोकन ला कटवाए लगही कका के, नहीं ते दुनों के दुनों हमर पीछू पड़ जही। भले 10-20 रुपया दे लगही त दे देबो यार, लेकिन काम ला करवाबो। हव बे भोभला, गुटखा पानी दे के मनाबो ओला। ये दे आगे भाई, आगे सोसाइटी, रुक इही मेरन। ए ऑपरेटर भैया, ऑपरेटर भैया, हमर एक कन छोटे से काम तो कर दे गा। क्या काम है बे चिंगरी तुम लोगों को? जल्दी जल्दी बताओ, मेरे पास टाइम नहीं है। अरे ऑपरेटर भैया, पार लगा दे हमर नैया, फंसे हन बीच मझधार में, बन जा हमर खेवैया। अबे साले, तुम लोगों को क्या काम है, साफ साफ बताओ। अरे भैया, हमर डमरू काका के टोकन ला काट देतेस का धान के? हमर जीना अउ मरना ह तोरे हाथ में हे गा भैया। हव भैया, कइसनो करके डमरू काका के टोकन ला काट दे गा। काबर के भैया, जब तक के ओकर टोकन ह नी कटही, तब तक के हमर परान ह संकट में रही। अबे साले हो, अभी टोकन नहीं कट सके, एकदम मारा मारी चल रहा है टोकन काटने में। 10 दिन से लाइन लगाबे तभे टोकन कटही तुंहर, नहीं ते तुमन ह भूल जाओ टोकन ला। अरे नहीं भैया, अरे नहीं भैया, तोर पाँव परत हों गा, ते टोकन काट दे कल बर। ते जेन कहिबे तेन करबो गा भैया, लेकिन तेहा टोकन काट दे हमर। हव भैया, लेकिन कइसनो करके टोकन काट दे गा। अब हमर मन के जीना मरना ह तोरे हाथ में हे। 10-20 रुपया ले ले भैया, लेकिन टोकन काट दे कइसनो करके। अबे साले हो, 10-20 रुपया में टोकन कटही, 20 में दू ठन जीरो अउ लगा, तब तुंहर काम हो जही। अरे ददा रे, ते मार डरबे का भैया हमन ला? गरीब आदमी मेरन 2000 कहाँ ले आही गा? ले दे में हमन ह खुद मांग मांग के जियत हन, अउ तेहा हमर मन से 2000 रुपया लेहूं किथस टोकन के। अइसन नाइंसाफी मत कर भैया, अइसन नाइंसाफी मत कर तेहा। अबे साले हो, टोकन कटवाना हे त 2000 दो, नहीं त भागो ए मेर ले। इहें 5000 देवइया हे, तुमन ह साले हो 2000 नहीं देवन सकत हो। भगवान कसम भैया, हमर मेरन 2000 रुपया नहीं हे, तहूं निपोर हमन ला लूट डरबे का? 2000 नहीं हे त भागो ए मेर ले बे साले हो। अरे भाई भोभला, कहाँ ले देबो यार एला 2000 रुपया? ये सारे 200 रुपया हमन ला बहुत भारी पड़ गे रे भाई। हमन ह तो दुनों डहान ले फंस गे रे भोभला। पैसा नहीं देबो त टोकन ह नहीं कटे, अउ टोकन ह नहीं कटही त डोकरी हमन ला नहीं छोड़े। हमन तो अच्छा फंस गे रे, का करबो अब रे बेटा, बता ना बे। मैं का करंव बे कढ़ी, मोरो तो हालत खराब हो गे हे 2000 ला सुन के। ये साले ह तो 2000 के बिना माने नहीं तइसे लगत हे। जभे 2000 देबो तभे टोकन कटही डमरू कका के। चल बे कढ़ी, मोर गाड़ी ला गिरवी धर के 2000 ला के ये भैया ला दे देथन, ताहन गाड़ी ला बाद में छोड़वा लेबो। ले रे भाई, अइसने कर लेथन, तभे हमर परान ह बचही रे भोभला। ए भैया, तेहा जगह ला खाली रखे रहिबे, हमन ह 2000 लावत हन, ताहन टोकन ला काट देबे। ठीक है, तुम लोग 2000 रुपया लाओ, फिर तुम्हारा काम हो जाएगा। चल रे भाई कढ़ी, लाय ला तो लगहीच यार पैसा ला, तभे काम होही। संगवारी हो, वीडियो ला सब्सक्राइब अउ चैनल ला लाइक जरूर करहू। अबे सारे करिया, अइसे नहीं कहे रे, वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब करो कहिके रे। अरे अरे, भोरहा हो गे रिहिस भाई भोभला।